जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं छत्तीसगढ़िया 24 घंटा केशव महंत। आप मन आज देखत ह हमर पुसौर विकासखंड जनपद स्तर के अध्यक्ष उपाध्यक्ष के चुनाव, जो कि आज कांग्रेस और बीजेपी के दोनों टीम के हुजूम हर आज देखे बर मिलत हे। और यहाँ देखत ह, यहाँ एक से एक आज नेता मन अध्यक्ष उपाध्यक्ष के चुनाव के दावेदारी पर अपन समर्थक मन के बीच में दिखत हें, जहां ब्लॉक, जिला और गांव क्षेत्र के जनपद उपाध्यक्ष और अध्यक्ष के चुनाव बर प्रत्येक गांव ले यहाँ जनता मन आए हें और अपन समर्थन के जोर ला देत हें और अपन सरकार बनाए के पुसौर में घलो जोर देत हें। आप मन सीधा हमर पुसौर से देख सकत ह, जहाँ के आज अध्यक्ष उपाध्यक्ष के चुनाव होना हे कि आज यहाँ के नज़ारा आप मन के बीच में हे, जहाँ अलग-अलग से आज यहाँ नेतागण मन बैठिन हे। और देखा, आज हमर बीच में आघू में एक नेताजी हैं, जेकर से हमन चर्चा कर सीधा बात करत हन। आवा सीधा हमन से बात सुना। ये हैं हमन के आज के नेता। जनपद के तहत में। तो आप मन एक समर्थित एक उम्मीदवार लेकर के आप मन यहाँ बैठे और ब्लॉक अध्यक्ष भी है। हाँ। तो बतावा कि आपके तरफ से कौन प्रत्याशी के रूप में है और कितना बहुमत चाहिए और कैसे करके आज अपन की सरकार बनात हो, ओकर बारे में थोड़ा बतावा। हमार प्रत्याशी शतरूपा चौहान है। हाँ। और हमन अभी तक अनुमान में 13 है। हाँ। तो हमार सरकार बन जाना चाहिए। तो एकर बारे में और कुछ बताओ कि प्रत्याशी के नाम बतावा और आप मन कतना माने यहाँ जो दावेदारी करत हा और कतना टोटल सीट है, तेकर बारे में थोड़ा बतावा। हमन यहाँ शतरूपा चौहान की दावेदारी करत हन। हाँ। 13 आदमी हन। हाँ। और टोटल पद कतना है? टोटल पद 25 है। हाँ, आप मन कतना बहुमत चाहिए, तो तुम्हार सरकार 13 चाहिए। हाँ। तो अभी आगे, अभी के रणनीति और कैसे है जो कि और कितना बजे तक ले रिजल्ट के दावी घोषित कर सकत हो, ओकर बारे में बताओ थोड़ा। 1 बजे रिजल्ट घोषित हो जाही तो। और कुल कितना प्रत्याशी अभी मैदान में आए हैं? पूरा 25 के 25 है। मैदान में? हाँ। तो उम्मीदवार कितना झन है? दो ही। हाँ, कौन कौन? एक शतरूपा चौहान और ओती बीजेपी वाला ले हेमलता। आप महोदय एक बार अपन परिचय बताओ। मैं लीलाधर चौधरी, ब्लॉक कांग्रेस कमेटी अध्यक्ष पुसौर। ठीक, धन्यवाद। तो महोदय बतावा कि आज जनपद उपाध्यक्ष और अध्यक्ष की दावेदारी की बात ल लेकर के आज यहाँ राजनीतिक गहमागहमी बने हैं, तो बताओ कि माहौल का है आज आपके ऊपर में और ब्लॉक में, कैसे करके आप मन के सीट हासिल करके आज विजयी घोषित हो सकत है, ओकर बारे में थोड़ा बतावा। आज पुसौर जनपद के अध्यक्ष उपाध्यक्ष के चुनाव है और निश्चित रूप से भारतीय जनता पार्टी परिवार है। हाँ। और हमर जो बहुमत के आंकड़ा है, हाँ। और हमर करा भारतीय जनता पार्टी करा है। हाँ। और निश्चित रूप से हमन वो आंकड़ा ला पार करबो, बहुमत के आंकड़ा ला, और हमर भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष और उपाध्यक्ष ला जिताबो। तो विस्तृत से हमला ये जानकारी बतावा कि यहाँ कितना पद, माने अभी जो पद में है और कितना संख्या आप मतलब जीत पर चाहिए, ओकर पर थोड़ा सा बात बतावा। यहाँ 25 माने जनपद सदस्य के संख्या है। हाँ। और हमर करा बहुमत के बर पर्याप्त संख्या बल उपस्थित है हमर भारतीय जनता पार्टी करा। हाँ। और हमन अध्यक्ष और उपाध्यक्ष दोनों ला भारतीय जनता पार्टी के जो चयनित जनपद सदस्य है, ओला हमन बनाबो। तो अभी हमर करा एक प्रत्याशी के रूप में कितना झन माने पद के दावेदारी कहात है आप मन के टीम ले? भारतीय जनता पार्टी में एक परिवार है और परिवार में सब ला हक रथे। हाँ। लेकिन निश्चित रूप से हमर जो भारतीय जनता पार्टी के परिवार ऊपर ले जो तय होथे, हमर ऊपर ले तय होही नाम, ओकर पर ही हमन ला समर्थन देना पड़थे और समर्थन हमर सब जनपद सदस्य मन के, जो आज यहाँ अध्यक्ष बर हेमलता चौहान जी ला पार्टी यहाँ प्रत्याशी बनाइस हे, ओकर बर सब जनपद सदस्य मन हमर भारतीय जनता पार्टी के बर ओमन वोट करत हे और निश्चित रूप से हमर श्रीमती हेमलता चौहान ह अध्यक्ष बनत हे। धन्यवाद।